केहू के जय माता दी। तो आज हम आइल बानी अपन शूटिंग पे। तो ये देखी सब शूटिंग हो रहा बा। एने एगो हमार भाई करण बाबू थोड़ा सा लाइट मिलावता और ये देखी ग्रीन पर्दा बा। और एने ई सब हमार ई रूमे बा, बाकी और कुछ अलग शूट नहीं करे जगह। हई हाइलोजन लागल बा नीचे वाले। एने कूलर चलता कि गर्मी ना लगे केहू के। और बाकी सब अपने बा। इधर कैमरा रखल बा, लैपटॉप वहाँ पर ही रखल बा। और बाकी सब देख ली। स्टूडियो का सेटअप दी तो थोड़ा कम बा। और इन्हें गाना रिकॉर्डिंग होखा था, एक से जाई बने तो थोड़ा सा इन्हें स्टूडियो अभी अंदर रिकॉर्डिंग होखा था। तो इन्हें पड़े हम वीडियो शूटिंग करत तनी। वीडियो का डायरेक्टर हम ही बने, तो हम ही शूट करवाइला। केहू केहू के शूट करे के तो बुलाई सब है। और अंदर से और हाइड्रोजन और लाइट लागे गई बढ़ जा। तो वीडियो के प्यार दुलार देहब जा। जे भी वीडियो बनी बाबा म्यूजिक वर्ल्ड और इसके एंटरटेनमेंट पर जाके देखी जा। जय हिंद, जय भारत।